170 को है कि भाई? जी, 170 को। हाँ भाई जी, पापा रां बात करके मनी। नहीं, सच्ची जी करे, कितरो लेण को? करे यार, बात करो। 1 मिनट रुक। ताऊ लगा अंगूठो। ओ ले भाई। अरे फोन आ गयो, रुक रे। ताऊ का फोन ही बहुत आवे। हेलो। हाँ काका, मैं तो ले लियो फोन, 1,70,000 को है। अरे ई गोलू भाई जी को जी करे 90,000 के फोन लेण को। 90,000 को है के? कोई नी, बिंगो जी करे तो एक बीने दिरा दे। अर सुण, एक मेरे खातर ल्या के देई, मैं करूं ऊपरले बीघे की बात पिरथी हूं। हाँ तो कोई बात कोनी, लियावां फोन तो थारो ही लियावां। तू मेरलो मोबाइल ना भूल जाई, वो जरूर लेके आई। आपां ने जरूरत पड़ी तो पट्ठा रूणी और खड़का द्यांगा। अर वो चार्ज करने वाला जरूर लेके आई तू। हाँ, चार्जर के चार्जर, हाँ तो बा खोलड़ी है जकी बा सरका दे। हाँ। हाँ, इत्ते में आ जाओ चार्जर। ठीक है। हाँ, पट्ठा ही कोनी जद फिर भी खोली को के काम है? सही है, फोन आ जी तो। हाँ। के करना? हाँ, ठीक है भाई। वो लिखा दो, कोई स्टाम्प स्टूम्प दे दो थारा मैं लिख के। हाँ काका, ई दुकान में मिले वो मोटोड़ो फोन। ई दुकान में के मिले? और द्वारी रंग दिहाड़ी खोटी करा दी था मेरे। की कोनी काका, दिरा दियो। दिरा दियो। हाँ भाई, कैसी है? जर्दे की पुड़ी दे दियो एक। अरे काका, फोन की दुकान है, मोटोड़ो मोटोड़ो फोन दिखाओ सेठ जी। हाँ। कितो को मोटो? मोटो मोटो दिखा दियो, टेंशन ना ल्यो, पीसा की थे। आधा कटेड़ा सेब वालो। आधा कटेड़ा सेब? तो पूरा ही ले ले, कोई फाड़ी में नहीं पांती आ जाई। नहीं काका। सेब तो फिर आधो कटेड़ो चाहिए तो फिर आ ई देंगे भाई ना, फुल मोटो है। कितने पीसा को है? 1,70,000 रुपये में है। 1,70 को के? चल कोई बात कोनी। हाँ, पीसे कोई बात ही कोनी। ले तू लेके चाल। चालूं के? पीसा थे दो आगे। अब यहाँ बताओ सेठ जी, किडनी किसा हॉस्पिटल में निकाले? किडनी? हाँ। किडनी निकाल ल्यो और बाकी मेरा बच्चा जका मने दे दियो। अरे मैं क्या करूँ तेरी किडनी को? मने पीसा दे 1,70,000 रुपया। डांगरा ने तुड़ी नीरनी है मैं, मारो टेम होए बगे। ओ तू मने पीसा तो देके जा लाला। ए, पूर ना पाड़ो, पूर ना पाड़ो, इल्जाम लाग जाएगो। पाड़ा को नहीं, पाड़ा को ध्यान पड़ा। इल्जाम लाग जाएगो। भाई जी। हाँ। ओ एसी वालो बिना सामान के टापो टापो लेणो एक। टापो लेणो? हाँ। बावळा, टापा हूं किसो कमरो ठंडो होवे? कमरो ठंडो कोनी करनो भाई जी, बाहर लगा के पड़ोसी ठंडा करना है। चलो, कबाड़िया में जाके देखो। भाई जी, लागेड़ा देखा ने बड़ा बहुत है भाई जी, दुखता हूँ। गर्मी बाहरली सहन हो जाए, पर भाई, बा कोनी भाई। करां। पड़ोसियां के लागेड़ो है के एसी? पड़ोसियां लाग रहे भाई। हाँ भाई जी। भाई जी, फोन को चार्जर मिल जाएगो के? हाँ। दिखाओ। ल्यो जी। भाई जी, वो फोन बेचणो, कितना को ले? कितना को है? 2000 को। 1500। 2000 को? ए भाई जी, यहाँ जमा ई तो ना करो भाई जी, की तो। नहीं भाई जी यार, इतना ही है। तो भाई जी, की तो यार, थोड़ा मोटा तो और दो। भाई जी यार, अब के करूँ, इतना बिका वो, के करूँ मैं, 1500 राखी। भाई जी, चार्जर सागे दियो के? हाँ, चार्जर सागे। मैं दूँ भाई जी 1700, मने दो। रखो साहब। इन्हें बंदे दो। थे भाई जी, चार्जर कोनी लेवो के? यार, इणूं सस्तो तो मोबाइल है, सागे चार्जर मिले, के करां इस चार्जर को? तो भाई जी, बाहर चलो, सौदो कर। बस ले लियो।